का हो रहल बा? सब लोग काम छोड़ के फोन लेके का कर रहल बड़ा? विकास सर, पृथ्वी सर अभी तक ऑफिस ना आइले। का? लेकिन पृथ्वी सर तो हमेशा 10 बजला से पहले ही ऑफिस पहुंच जाले और आज इतना इम्पोर्टेंट मीटिंग भी आ। आई नो, बट वो अभी तक ना आइले। उनका फोन भी बंद बा। घर पे फोन कैली तू? सब उनका के ही ट्राई करत आड़े सर, बाकी घर के फोन भी बंद बा। कोनो बात ना, हम उनकर पर्सनल नंबर पे फोन कर रहल बानी। सर के तो पर्सनल नंबर भी बंद बा। विकास सर, कहीं ऐसा तो नहीं खे कि पृथ्वी सर कंपनी बेच देले बाड़े और यही से वो अपन सारा फोन बंद कर देले? पिछला महीना वो कंपनी बेचे के बाद भी करत रहले। ना माया, अगर पृथ्वी सर कंपनी बेच भी देती तो एक बार हमनी से बात जरूर ही करती। इस सही कहा राल बिया मिस्टर। नाम कहा तोहार? माया। और तोहार? विकास। मिस्टर विकास, मिस माया सही कहा राल बानी। पृथ्वी जी ई कंपनी हमरा के बेच देले बाड़े और अपना पूरा फैमिली के साथे ऊ हमेशा हमेशा के खातिर अब्रॉड चल गई बाड़े। आज से ई कंपनी और तू लोगन के नया बॉस हम बानी, रतन कुकरेजा। लेकिन वेकिन के छोड़ा और खुशखबरी सुना। नेक्स्ट मंथ से आप सबके आपके करंट सैलरी से 20% ज्यादा मिली। यही से पूरा मन लगा के काम करिया। मिस्टर रतन, अगर पृथ्वी सर कंपनी आपके बेच दिले बड़े तो एमे हमने से छुपाए वाला कोनो बात न रहे, लेकिन उता हमनी के बतौले बिना ही अब्रॉड चल गेले। ई लॉजिक हमरा के कुछ समझ में ना आ रहल बा। ई अमीरन के चोचला हा, काम खत्म और रिश्ता खत्म। मगर मगर छोड़ा यार, ये फाइल चेक कर ला। कौनो डाउट होके तो हमरा से डिस्कस कर लिहा। सब ऑर्डर में? हाँ जी। गुड। तो दोस्त लोग, ये कंपनी के न्यू बॉस बने और आप लोगन के सैलरी बढ़ावे के खुशी में हमार ओर से आज रात 9 बजे फ्रेंड्स कॉलोनी के बंगलो नंबर 13 में ग्रीन हाउस में एगो बिग पार्टी ऑर्गेनाइज कल गई बा। अगर वो पार्टी में कोनो ना आइल तो ओकर इंक्रीमेंट रोक लिहल जाई। का कहो तारा? ओके सर। सर, बाकी आप 13 नंबर बंगलो काहे लेनी? बहुत ही अनलकी नंबर बाई। ए नंबर पर हमेशा नेगेटिव एनर्जी मंडरात रहेला। जेकर जेब में पैसा होखेला ओकरा पास कोनो नेगेटिव एनर्जी ना भटकेला। जैसे अमीरन के चोचला चुपचाप पैसा कमा के निकल जा भाना, वैसे ही ई अंधविश्वास गरीबन के चोचला हा। तू गरीब मत बना, अमीरन के तरह सोचा। लेकिन तू ट्रेजेडी किंग के जैसन काहे सोच रहल बड़ा भाई? कुछ ना सर, एक सेकंड सर। भाई के फोन। हाँ श्योर। हेलो भैया। अच्छा सुना, आज हमार एमएलए के घर पे मीटिंग है, त दोपहर में हम पीहू के स्कूल से घर ना छोड़ पाए। तका तू? नो प्रॉब्लम भैया, हम छोड़ दे। भैया हमरा आपसे एगो बात करे के रहे। हाँ बोला। भैया हमने के बॉस पृथ्वी सर आज ऑफिस ना आइल बाड़े, उनकर सारा नंबर भी बंद बा और ऐसन आज तक कब्बो भी ना भइल बा। ऊपर से उनकर जगह कौनो रतन कुकरेजा ऑफिस आइल बा, जौन कह रहल बा कि आज से ई कंपनी ओकर बा। उ जौन फाइल हमरा के दिखौले बा ओकर हिसाब से पृथ्वी सर कंपनी ओकरा के बेच देले बड़े और वो अपना पूरा फैमिली के साथ ही अब्रॉड शिफ्ट हो गए बड़े। भैया हमरा के कुछ गड़बड़ लग रहा बा। जब पेपर सब ठीक बा तब तू कहे इतना परेशान हो रहा बड़ा। एनीवेज, तू हमरा ई नया ओनर्स के डिटेल्स और फोटो भेज दा, हम देखा तानी का कर सकेनी। जी भैया। और हाँ, ये फोटो के यहाँ से हटा के एकर जगह कोनो दूसर फोटो लगा दा। आई थिंक यहाँ हमने के ग्रुप फोटो होके के चाहिए। का कहेले आप सब लोग? गुड आइडिया सर। हमार आइडिया के सपोर्ट करे के खातिर थैंक्स। चला फिर एगो बढ़िया सा ग्रुप फोटो हो जाओ। एक्सक्यूज मी भैया, तनी सुनी तो।
आप लोग घबराई मत, अब वहीं लाइट आ जाई। बहादुर देखा लाइट के का हो गइल बा। भूत भूत भूत। माया का भइल? आँख खुला माया, का भइल? सर भूत बा। भूत? माया यहाँ कोनो भूत उत ना हो सकेला, तू अंधेरा में केहू के देख ले होगबू। एनीवेज तू लोग एंजॉय करा, हम आवतानी। का नौटंकी है यार, नल में पानी ना है। खून खून। का भेल सर? नल से खून खून निकल रहा बा। सर नल तो बंद है। बंद है, लेकिन अब वहीं तक ओकरा से खून निकलत रहे। एमे से तब पानी निकल रहा बा सर। सर लागत आप भी माया के तरह भूत के देख ले बाड़े, यही से आपके भी गलत फहमी हो गई बा। हो सकेला। अब चली सर। तू लोग जा, हम आओ तानी। के हा के बाड़ा तू यहाँ का कर रहल बड़ा? के बाड़ा तू? हमरा के छोड़ दा, जा दा हमरा के छोड़ दा। बचावा बचावा। का भइल सर? भूत भूत, बाथरूम के अंदर भूत। लेकिन सर जब हमने सब गल रहनी तब तो वहाँ केहू भी न रहे। काहे माया? हाँ वो टॉयलेट में रहे, हम अपना आँखी से देख ले बानी ओकरा के। उता हमार गर्दन के भी पकड़ ले रहे, हमार यकीन करा। कोनो बात ना, हम आपके खातिर पानी लेके आओ तानी। बचावा बचावा बचावा। रतन सर विकास सर के बचाई। विकास घबराइया मत, हमने कुछ करा तानी। बचावा हमरा, बचावा। भूत भूत भूत? छत पे भूत बा, ऊ देखी। विकास सर हम कहले रनी ना आपकी बंगलो अनलकी बा। अब तो यकीन भइल ना आपके? 13 नंबर तो हमेशा से ऐसे नहीं रहल बा। हम बहुते फिल्म में देखले बानी सर, बाकी केहू सुनत ही नहीं के। अब भुगती सब। हाँ सही कह रहल बाड़ू तू माया, यहाँ कुछो ठीक ना बा। यहाँ भूत बा रतन सर, ई भूत बंगलो हा। हमार भी समझ में ना आ रहल बा कुछो, जबकि हम ई बंगलो 2 दिन पहले ही खरीद ले बानी। ओहो सर, भूत के का मालूम बंगलो कब खरीद ले बाड़े। ओकरा तो रहे से मतलब बना। तू हमरा और हमार परिवार के काहे मरला, काहे मरला? तू के बड़ा? काहे कि हम भूतन के मरले बानी। हम पृथ्वी बानी। पृथ्वी? हमरा के माफ कर दा। काहे मरला हमरा के? ताहर बिजनेस हथियावे के खातिर तोहरा के मार देनी हम, और ताहर फैमिली लीगली हमार काम में अड़ंगन ना डाल पाओ, यही से उनकरा के भी मार देनी। हम तब भूत बन गइल बानी, लेकिन तू हमनी के अलावा और कितना लोग के मरले बाड़ा? ई बंगलो के मालिक के और अपना पिछला बिजनेसमैन पार्टनर और ओकर भी फैमिली के मार देले बानी। प्लीज हमरा के छोड़ दा, माफ कर दा।
हम हमरा से बहुत बड़ गलती हो गई हमरा से। हमने के आत्मा भटक रहल बा, हमने के मुक्ति चाही। बतावा तू सबके शरीर कहाँ छुपा के रखले बड़ा, बतावा नाता तहरा के हम मार दे। बतावा। हम सब लोगन के मार के ई बंगलो के बैकयार्ड में दफन कर देले बानी। पांडे जा पीछे कोर्टयार्ड खुदवावा। तू लोग के बड़ा शौक लगल। विकास हमार छोट भाई हा और ई तहार बारे में हमरा के बतौले रहे। तहार फोटो देखा थी, हम तहरा के पहचान गल रहनी रतन कुकरेजा कि तू वही शैतान बाड़ा जौन लोगन के बड़ा चालाकी से पार्टनर बना के उनकरा मार के उनकर बिजनेस हथिया लेवेला। तहरा पकड़े के खातिर हमनी ई सब भूत वाला नाटक के लिए बनी। विकास के उल्टा भी टंगनी। तू सारा सबूत दे देले बड़ा। अब तोहरा के तहार कुकर्म के सजा मिली। तोहरा के फांसी होई, फांसी। भगवान पृथ्वी सर और उनकर परिवार की आत्मा की शांति दे। हे भगवान, ई बुढ़ापा भी ना। अरे माँ जी रुकी ना, हम उठा देता नहीं। अरे बेटा, काहे तकलीफ लेताड़ा, हम उठा ले हब। अरे माँ जी इमे तकलीफ के का बात बा, 1 मिनट में हो जाई सब। इली माँ जी। सच बोली बेटा, बहुते सही समय पर भेजले बाड़े भगवान तहरा के। झुके में बहुत तकलीफ होता ही उम्र में। बहुत बहुत शुक्रिया तोहार। अरे मैं शुक्रिया जैसन कोनो बात ना माँ जी। आप हमार माँ की उम्र के बानी और माँ के सेवा करे से ता पुण्य मिलेला। बहुत प्यारा बात करताड़ा बेटा तू। नाम का बा तोहार? रघु। और हमार नाम शकुंतला। अच्छा बेटा, चला तानी। भगवान तोहार भला करी है। बुरा ना मानी माँ जी, तक का हम पूछ सकीला कि आप कहाँ जा रहल बानी? एमे बुरा माने वाला कौन बात बा बेटा। इहे अत्ता पीरे तक जा रहल बानी, उहे हमार घर बा। ताई हम आपके छोड़ देता नहीं, हमरा भी अत्ता पीर की ओर से ही जाए के बा। टैक्सी बा हमरा पास। ई तो बढ़िया हो जाई, हमरा से तो चलल भी ना जा रहल बा। बाकी बेटा, तहार कपड़ा तो टैक्सी ड्राइवर वाला नहीं खे। माँ जी कपड़ा गंदा हो गल रहे, धोए के समय ही ना मिलल। अकेला रहे नी ना, शादी ना भइल बा वहीं तक, यही से आज सादा कपड़ा में बानी। यही से पास में ही बा हमार टैक्सी। आई ठीक बा बेटा, चला। तल आई, ई सामान हमरा के पकड़ा दी। अब बेटा कहले बानी तब बेटा वाला काम भी तो कर ली। अत्ता पीर में कहाँ छोड़ दी माँ जी? आनंद कॉलोनी में एंट्री करते ही सीधा हाथ पर मोड़ लिया बेटा। ओ गली में आखिरी घर हमारे बा, 610। जी माँ जी। बस बेटा यहीं रोक दा, इस सामने वाला घर हमार ही बा। अरे वाह माँ जी, आपके घर तो एकदम महल के जैसन बा। बस बेटा, ई महल में बस दीवार ही रह गइल बा। मतलब? अब तहरा से का छुपाई, हमें घर में अकेला ही रहेनी।
हमार सिवाय घर में अब केहू नहीं खे। जितना अपन रहले सबके एक एक करके ऊपर वाला अपना पास बुला ले बेटा। जाने कब हमार नंबर आई। शुभ शुभ बोली माँ जी, भगवान करे आपकी उम्र लंबा होके। ऐसन मत बोला बेटा, जितना जिए के रहे जी लेहनी। अब त ई फल और सब्जी लावल भी मुश्किल हो गइल बा। ऐसन हाँ तो हमरा के याद कर लिहल करी माँ जी, हम ले जायल करब आपके मार्केट। ई हमार नंबर है। ठीक बा बेटा, कितना पैसा भइल तोहार? कैसन बात करतानी माँ जी, एक तरफ बेटा कर रहल बानी और दूसरा तरफ पैसा के बात कर रहल बानी। कौनो बेटा अपना माँ से किराया लेवेला का? खुश रहा बेटा, खूब तरक्की करा। हेलो हेलो सुहानी, हेलो। हाँ माँ, तू इतना घबराइल काहे बाड़ू? बेटा घर में चोर घुस आइल बाड़े, हमरा के डर लगता। दरवाजा खोला। सुहानी कुछ करो बेटा, कुछ करो। हम कुछ करो तानी माँ। वो अंदर आ गए बेटा। माँ तू दूर रह उनकरा से। हमरा से होशियारी अब ही बताओ तनी। माँ, पापा, का भइल माँ? पापा मर गए दोनों। संभल के रहना, आवाज ना, बुढ़िया घरे में बिया। सॉरी बॉस, गलती हो गई। बॉस घर तो बहुत ही शानदार बा, यही से तो लेके आइल बानी तोरा के यहाँ। ध्यान से काम करा सब, अब कोनो आवाज ना होके के चाहिए। के बाड़ा तू लोग? मर गई नहीं। पकड़ एकरा के, एकरा हाथ में भी सोना के कंगन बा, उतार ले एकरा के। देखा छोड़ दा हमरा के, ई गलत बा। जौन तोहरा खातिर गलत बा बुढ़िया, वो हमरा खातिर सही बा। दिल्ली एनसीआर और नोएडा में चोरी करत करत हमरा के सालों बीत गईल, लेकिन हमने कबो पकड़ल न गईल बानी। हाँ, बस एक गलती जरूर दूसर बार हो गईल बा। पहला गलती में आनंद विहार में रहे वाला बुढ़ा बुढ़िया मरल रहे, अब तू अत्ता पीर वाला मरबू। तू रहला रघु टैक्सी ड्राइवर। तू पहचान ले लू बुढ़िया। आज ही तो सुन ले रहनी तहार आवाज बेटा, कब से तुहार इंतजार करत रहनी। रोज सड़क पे हाथ में सोना के कंगन डाल के चारा डालत रहनी तहरा के। आज मिलले बाड़ा, अब ना छोड़ब। तू हमार माँ पापा के मार डालना ना, अब हम तोनी सबके मारब।
साली बुढ़िया, तू हमरा दोस्त के मार डालू ना छोड़ तोरा के हम। तो के कहले बा छोड़ हमरा के? हम तो कहतानी आज तू हमरा के पकड़ ही ले। बस बस, बहुत भइल सांप और नेवला के खेल। तू हमरा यहाँ चारा डाल के लायल रहलू ना, तू हमरा चारा डाल के ना लायल बाड़ू। तहर मौत तोरा के हिजा लेके आइल बा। अब तू ना बचबू। ओमे गोली नहीं खे रघु। हाँ इंस्पेक्टर, हम सीआईडी ऑफिसर सुहानी शकुंतला जायसवाल बोल रहल बानी। अत्तापिर आनंद कॉलोनी 610 से। हमार घर में 3 चोर घुस आइल रहले। सेल्फ डिफेंस में तीनों मारल गईले। प्लीज कम फास्ट। आज हमार माँ पापा के आत्मा के शांति मिल गई होखी।